आप सभी सुधीजनों ने मारी सादर जय माता जी री। आज एक वार्ता और दो तीन दूहा प्रस्तुत करूं। प्रेम री महत्ता प्रदर्शित वे मारी इण वार्ता हूं। वार्ता इयां है, एक हिरण और हिरणी जका जंगल में उन्हें जावता हा और उन्हें इतनी प्यास लागी कि वे बिल्कुल विकल हो गया। आगे जावता उण टाइम रे मोने वो देखियो कि एक थोड़ो, मारवाड़ी में कहावत है, खाबोलियो वे जितो पानी पड़ियो। अब वांरे दोयों रे आपस में इतो प्रेम हो कि हिरण तो हिरणी ने कह्यो कि थू पी ले, अर हिरणी कह्यो कि हूं मरूं तो कईं कोनी, मारे हिरण री जान बच जावे, जणो कह्यो थू पी ले। और वे इण थोरे नोरे रे मोने दोयों मूं एक ही नी पी सकियो और वे दोयों है जका आपरो प्राण त्याग दियो। जणो इणी वार्ता रा दूहा है। वांने जको जिण टाइम में मरियोड़ा पड़ियोड़ा देखिया, उण टाइम में दो सहेलियों उठूं जावती, जणो एक सहेली वांने देख और प्रश्न करियो कि खड़ो न दीखे पारधी, अर लगो न दीसे बाण, मैं थने पूछूं हे सखी, ओ कीकर तजिया प्राण। साधारण दूहो है, अर्थ आपरे हमज में आ गयो वेला। पारधी कह्या करे शिकारी ने, तो के हे सखी, नी तो कोई शिकारी ऊबो दीखे, नी और दोयों रे तन रे माथे कोई बाण लागोड़ो, तो ए मरिया कीकर? जणो दूजोड़ी सहेली जको दूहे रे मोने उन्हें उत्तर दियो, वो वाकई बड़ो रोचक और प्रेम री महत्ता ने प्रदर्शित करण आलो है। उण कह्यो कि जल थोड़ो और नेह घणो, लग्यो प्रीत रो बाण, तू पी, तू पी केवतो, दोनों ही तजिया प्राण। कह्यो, हे सखी, जल तो थोड़ो हो और आपस रे मोने जको प्रेम हो, वो बहुत ज्यादा हो, तो इण तो कह्यो तू पी, इण कह्यो तू पी, इण चक्कर मोने दोयों ही प्राण तज दिया। तो साहब, प्रेम री महत्ता तो अपरंपार है। एक पुराणो दूहो और है, जिणे मोने कह्यो कि प्रीत पुराणी ना पड़े, जे उत्तम से लग, 100 बरस जल में रहे, तो ही पथरी तजे न अग। प्रेम री महत्ता है पथरी, जिने कहवे चकमक, जिने घर्षण अग्नि उत्पन्न वे, आ पेट आली पथरी कोनी और टाले देवी किने पेट गुर्दे में वे ही नी, वा पथरी चकमक आली है। उण पथरी ने, चकमक ने 100 बरस जे पानी रे मोने भिगोयोड़ी राख दो, बारे काढो और ज्यों ही उणो घर्षण होई, आग तो निकली। जणो दूहो है, प्रीत पुराणी ना पड़े, जे उत्तम से लग, 100 बरस जल में रहे, तो ही पथरी तजे न अग। प्रेम सच्चो होणो चाहिए, प्रेम री महत्ता अपरंपार है। धन्यवाद।